ई खूबसूरत झरना कौनो विदेश के नइखे बल्कि अपन देश में बिहार के रोहतास जिला में बा, जहां पहुंच के लोग हैरान रह जालन। पहाड़ी से पानी के नीचे आवे के मनोरम दृश्य कुदरती नजारा पेश करला, जेकर दीदार करे बड़ संख्या में पर्यटक यहाँ हर साल पहुंचलन। ई बात तुतला भवानी, जहां के एगो तस्वीर बिहार के आईपीएस अधिकारी नवजोत सिमी सोशल मीडिया पर पोस्ट कैले बाड़ी, जे फील्ड विजिट के दौरान अहिजा पहुंचल रही। देखिए तस्वीर में नवजोत सिमी तुतला भवानी के अतुलनीय खूबसूरती के बीच कितना खुश दिखाई देत बाड़ी। उनकर दने से डालल ई तस्वीर के देखी तुतला भवानी झरना कितना विहंगम दिखाई देता। उनकर पोस्ट के बाद ढेर लोग के रिएक्शन आई। देखी राहुल चौधरी आपन ट्वीट में का लिखले बाड़न। वो डेहरी अनुमंडल के दूसर पर्यटन स्थल के पहचान दिलावे के अनुरोध करत बाड़न, जेमे रोहतासगढ़ के किला भी शामिल बा। हुए सौम्या सिंह लिखले बाड़ी कि बिहार में ढेरों खूबसूरत जगह बा, लेकिन ज्यादातर लोग के लागला कि बिहार एगो छोटा राज्य बा जहां ज्यादा कुछ देखे के नहीं खे, जबकि बिहार में ऐसन सोच से कहीं ज्यादा चीज मौजूद बा। स्मिता कुमार के कहनाम बा कि पूरा कैमूर रेंज हैरत अंगेज प्राकृतिक खूबसूरती से भरल बा। रोहतासगढ़ किला, शेरगढ़ किला, तुतला भवानी, मां मुंडेश्वरी मंदिर, तारा चंडी मंदिर, करमचट डैम, कारतगढ़, सीता कुंड, धुआं कुंड जैसन जगह के सुंदर तरीका से डेवलप कैल जाई तो टॉप टूरिस्ट जगह में शामिल होए में देरी ना होगी। हुए अनीस नंदन प्रसाद भी तुतला भवानी के आपन तस्वीर पोस्ट कैले बाड़न। डॉक्टर रवि रंजन कुमार के पोस्ट में भी तुतला भवानी के खूबसूरती देखल जा सकला, जबकि गौरव सिंह आपन हाल के विजिट में तुतला भवानी के शानदार दृश्य कैमरा में कैद कैलन। हुए अमित पासवान लिखले बाड़न कि संपूर्ण रोहतास जिला प्राकृतिक सुंदरता से भरल बा, जहां टूरिज्म के माध्यम से रोजगार के असीम संभावना बा। जाहिर बा तुतला भवानी जैसन खूबसूरत जगह भारत के एक बड़ा पर्यटन स्थल के रूप में विकसित कैल जा सकला। तुतला भवानी तिलौथू के नजदीक बा, जेकरा तुतरही और तितुला धाम के नाम से भी जानल जाला। डेहरी से दक्षिण पश्चिम दिशा में मौजूद तुतला भवानी के डेहरी से दूरी करीब 20 किलोमीटर बा। उत्तर पश्चिम और दक्षिण पूर्व के दो विशाल पहाड़ के बीच एक ग्रीन वैली बन गई बा, जे करीब 1 मील लंबा बा। ओकरे आखिर में लगभग 200 मीटर ऊंचाई से पानी नीचे आवला, जे खूबसूरत जल प्रपात के निर्माण करला। आपन विहंगम छटा और खूबसूरती के चलते तुतला भवानी रोहतास और बिहार के साथ साथ आसपास के राज्य के लोगन के भी आकर्षण के केंद्र बनल जा रहल बा।